اس کے علاوہ جتنے بھی احباب تشریف لائے ہیں سب کو سمیع میں قلب سے خوش آمدید۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج کی یہ مختصر لیکن خوبصورت تقریب محفل ذکر مصطفیٰ ذکر علیہ رسول میں مسلم حاضر ہیں۔ اللہ کریم سب کا حاضر ہونا اپنی بارگاہ علیہ میں منظور مقبول فرمائے۔ درود پاک کا اللہ علیہ وسلم کی بارگاہ میں پیش کریں۔ صلی اللہ علیہ رسول وسلم علیہ یا حبیب اللہ صلی اللہ علیہ یا رسول سخن کے شور سے سخن کے شور سے کچھ کٹ کے نعت کہتے ہیں، روایتوں سے ذرا سے ذرا حق کے نام کہتے ہیں، اور حسن کے نام کھاتے ہیں بیٹھ کر گھر میں، حسن گھر میں خدا کے فضل سے ہم ڈٹ کے نعت کہتے ہیں۔ بتاتا ہے انہیں ایمان یہ کہتا ہے میری جان ہے
کہتا ہے اس صورت نو میں جانا تھا، اس صورت نو جس شان تو شانہ سب بڑیاں مکھ چند کسی مسلک کا بھی ہو اس میں شیئر ضرور آنا ہے۔ سبحان اللہ ما اجملک ما احسنک ما اکملک، کتنے میں ہے علی کتنے تیری ثنا، کتنے میں ہے علی کتنے تیری ثنا، گستاخ اکھی کتھے جا اڑیاں قرآن تو ایمان بتاتا ہے یہ آقا کو بتائے خلد دی دل وچ نہ اوراں دی طلب مینوں، نہ خواہش خلد دی دل وچ نہ اوراں دی طلب مینوں، ایہو کافی ہے جنت تیرے کوچے نوں بناواں میں، ایہو کافی ہے جنت تیرے کوچے نوں بناواں میں، تو ساڈے شوق وچ مجبور ہو کے وہاں جامی دے، ہر عالم ہر گھڑی ہر پل نویں چیٹھی بناواں میں، نویں چیٹھی بناواں میں، کدی بابو سلام اگے میں ڈھائی مار پھروں
बाबे जिब्राइल के कदी दुखड़े सुनावा मैं, कदी दुखड़े सुनावा मैं, कदी दुखड़े सुनावा मैं। मदीने वाले मदीने वाले मदीने वाले मदीने वाले मदीने वाले आखो मदीने वाले मदीने वाले मदीने वाले मदीने वाले तेरे आसरे से तेरे आसरे से तरी जानिया मैं मदीने वाले मदीने वाले मदीने वाले एक आसराए सोनिया एक आसराए ते बस तेरा है मदीने वाले मदीने वाले मदीने वाले दे सदका हसन हुसैन दा लै सार वे सिर दे साईं वे मदीने वाले मदीने वाले मदीने वाले मदीने वाले मैनू विखा रस्ता मदीने दा बना के पैर अखियां नू ते सिर दे पार आवां मैं हुए लम्हा इबादत याद सताए मत छेड़ सबा मुझको कभी जख्म हरे हैं मत छेड़ सबा मुझको अभी जख्म हरे हैं ऐसा ना हो फिर आँख से आंसू निकल मनकबत इमाम अली मकाम के 2 से 3 मोहब्बत के साथ ये भी जरी गाट का होना चाहिए अंदर अली सारे पैर बराबर होने चाहिए ठीक है कोई गल नहीं सारे शामिल हैं जो देखा दीन भी बेदीन है जाने जो हुसैन आ गए मैदान में सर कटाने को ईमां का आफताब हुसैन इब्ने अली ईमां का आफताब ईमां का आफताब
حسین ابن علی ہے ناطق ہے جو کتاب حسین ابن علی ہے دیکھیے ابن زیاد و شمر لئی وارث مرحب ابن زیاد و شمر لئی وارث مرحب خیبر شکر کا خواب خیبر شکر کا خواب حسین ابن علی اختیاری حسبا یوماً الى ارض الحرم بل سلامی روضة فيها النبي المحتشم آنکھیوں سونا خوش وسرا بچ ملک آئے اتھا میں مٹھڑی خوش وسرا بچ من سیف ہجر مصطفیٰ والے اہل بلدت والے اہل بلدت فیہا النبی المحترم توڑے دکھڑے کھادڑیاں جڈیرا تو
यार सजे वहसावल हिजाज बदल आदे फरीद दा बैत हुज़न इमरोज अज़ल दी ताग तलब आदे वसदे आसे विसदे नासे तड़ी झोंक दे आसे पासे सुन दे आसे मिठियां गाली ते सुन यार सुनेंदा से जलियां जलियां आँख ना दिलबर जलियां जलियां आँख ना दिलबर झलियां झलियां सकू आँख ना दिलबर असी निसजे झलियां से इश्क तेरे सकू कमने अकीदा पहलो चंगे भले आसे कुन फयकून जदन फरमाया तो हसी भी कोले आलू बला असा कन्नी सुनिया कोई गुंगे डोरे नास नफ्स पलीत चकीता कोई असल पलीत तना नफ्स पलीत चकीता कोई असल पलीत तना फयकून ते गल दी गल असा अगे प्रीत लगाई जदों दित्ती में गवाही अजब सानू पैस दे अजब सानू पैस दे अजब सानू पैस दे ते बेले बूटे काई रल तायों बैठे जदा सिख आरिया दे फरीदा बैत हुज़न सैयद शाह साहब तशरीफ लाते हैं और नाते रसूल मकबूल पेश करते हैं नारे तकबीर अच्छा नारा ही नहीं मिलाइए नारे तकबीर नारे रिसालत विजियां ने जवाब देना नारे रिसालत चुप के नारे रिसालत नारे हैदरी दुरूद पाक पढ़ लीजिए आवाज आए Ah